जोहार। राष्ट्रीय आदिवासी अखबार दलित आदिवासी दुनिया के तरफ से मैं मुक्ति तिर्की ररे मन से बतियात हूँ। हमार आदिवासी समाज आभारी है हमार पुरखा मन कर ऊपर कि पुरखा मन हमरे के आदिवासी नाम दिलें, हमार समाज के एक पहचान दिलें और हमार भाषा, हमार संस्कृति, हमार रीति रिवाज, हमार धार्मिक आस्था सब चीज़ के बचाए के रखें। चाहे हमरे के अपन राज्य छोड़ के ढेर दूरिया जाके पड़लक, कभी असम, कभी भूटान, कभी टापू, हजारों के संख्या में हमरे गेली, लेकिन हमरे अपन इतिहास के, अपन संस्कृति के नहीं भुलाई। और हमार जो इतिहास है आदिवासी के इतिहास, हमार जो वीर मन रहे, वीर बिरसा मुंडा, सिद्धू कानू, और वर्तमान समय में आधुनिक भारत आज़ादी के समय में हमार मरंगम के जयपाल सिंह मुंडा जे रहलें, जेकर नाम से हमरे इकट्ठा होत रही झारखंड पार्टी के नाम से, उनकर इतिहास के बारे में चर्चा करके हमें के बहुत गर्व बुझाएला। जयपाल सिंह मुंडा का जन्म खूंटी में, बिरसा का जन्मभूमि, वीर बिरसा मुंडा का जन्मभूमि और कर्मभूमि खूंटी में टकरा गांव में हुए रहे 1903 में। एक गरीब आदिवासी परिवार में जन्म ले रहे हैं और उसके बाद Saint Paul's school में पढ़ रांची में। पढ़े कर बाद रांची से ही मिशनरी मन उनकर टैलेंट देख के, उनकर व्यक्तित्व देख के ले गए ऑक्सफोर्ड में पढ़ लें, लंदन में ऑक्सफोर्ड में पढ़ लें। और ऑक्सफोर्ड में पढ़े घरे भी उनकर व्यक्तित्व इतना धनी रहे, इतना टैलेंटेड रहे कि ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी में भी हीरो रहलें, वहाँ कर हॉकी टीम कर मेंबर रहलें, हॉकी टीम कर कैप्टन रहलें। और कैप्टन होते हुए भी, इंग्लैंड में रहते हुए भी बाद में 1928 में जब ओलंपिक होलक तो ओलंपिक में भारतीय टीम कर कैप्टन होलें और पहला गोल्ड मेडल जीतलें 1928 में, जब हमार देश गुलाम रहे। ऑक्सफोर्ड में पढ़ घड़ी पहला भारतीय हो रहे जो ऑक्सफोर्ड कर ब्लू टीम में, हॉकी टीम में शामिल होलें। और देखे फिर आदिवासी महासभा कर गठन कर लें। आदिवासी महासभा कर गठन करके सारा भारत कर आदिवासी मन के इकट्ठा कर रहे हैं, जागरूक कर रहे हैं और आदिवासी मन लगिन विशेष अधिकार कर मांग रख रहे हैं। यही नहीं, उनकर व्यक्तित्व और उनकर नेतृत्व क्षमता के देखते हुए उनके जो भारत का संविधान निर्माता कर जो कमेटी रहे, कॉन्स्टिट्यूएंट असेंबली, वो कमेटी में भी सदस्य हो लें और कमेटी में मांग कर रहे हैं कि आदिवासी देश कर आदिवासी हैं, यह मन यहाँ कर मूलवासी है कहें तो इसलिए ये मन के विशेष इंडिजिनस कर उपाधि मिले चाहिए, लेकिन वो उपाधि किसी कारणवश नहीं मिलक। काहे कि से घड़ी कहल गलक, एक रीजन, एक कारण बताल गलक कि आदिवासी मन कर अपन कोई कॉमन भाषा या लिंक भाषा नखे, से ले ई मन ले अलग प्रांत या अलग श्रेणी में नहीं रखल जाए। देखे हमारे संगे होलक। लेकिन जयपाल सिंह ओकर बाद आदिवासी महासभा कर गठन करे कर बाद फिर झारखंड पार्टी कर गठन कर लें और राजेंद्र प्रसाद जे घड़ी बिहार प्रदेश कांग्रेस पार्टी कर अध्यक्ष हलें, उनकर सबसे भेंट कर लें और रामगढ़ कर कांग्रेस कमेटी कर मीटिंग में नेताजी सुभाष चंद्र बोस से भी भेंट कर लें और कहलें कि अलग प्रांत हमरे के आदिवासी मन के मिले चाहिए। लेकिन नेताजी से घड़ी समझलें कि एखन तो आज़ादी कर लड़ाई चलो थे, आज़ादी कर लड़ाई में रौरे मन सब शामिल हो, आज़ादी मिले कर बाद में एकर बारे में बात करल जाए। लेकिन आज़ादी मिले कर बाद भी पंडित जवाहरलाल नेहरू और कांग्रेस पार्टी जयपाल सिंह के साथ में और हमारा आदिवासी समाज के साथ में एक तरह से छल कर रहे हैं कि कहलें कि कांग्रेस पार्टी में शामिल हो जाल से तोहरे कर आदिवासी मन कर जे मांग है पूरा हो जाई और तोहरे के विशेष सुविधा देवल जाई। तो वही हिसाब से 1960 में झारखंड पार्टी कर विलय होलक। उकर आगे बिहार में, तत्कालीन बिहार में 1952 में झारखंड पार्टी 30 MLA कर सीट जीत रहे और फिर 1962 में 20 MLA कर सीट जीत रहे। लेकिन इतना सीट जीतल कर कारण झारखंड पार्टी विपक्षी पार्टी के रूप में गिनती होत रहे। लेकिन जब पंडित जवाहरलाल नेहरू देश के प्रधानमंत्री जयपाल सिंह के समझालें कि कांग्रेस पार्टी में तोहरे पार्टी विलय हो जाई तो आदिवासी मन के बहुत सुविधा मिली। ये लेके कह के 1963 में झारखंड पार्टी का विलय कांग्रेस पार्टी में कर देवल गलक और झारखंड पार्टी का जो बहुत लोकप्रिय आदिवासी मन कर प्रिय छाप रहे मुर्गा छाप, वो मुर्गा छाप के हटा देवल गलक। पहला हार हमरे कर वही होलक कि हमरे कर जे देश में एक आदिवासी पार्टी रहे से पार्टी कांग्रेस पार्टी में शामिल हो गलक, लेकिन जे मिले रहे से नहीं मिलक। जयपाल सिंह जी मारंग गोमके के केंद्र में मंत्रिमंडल में जगह मिलक, वो भी राज्य मंत्री के रूप में, वो भी खाली 28 दिन लगिन। ये लेखे हमरे कर साथ में छल होलक। और वह नहीं, 1956 में जब राज्य का रिऑर्गेनाइजेशन होलक तब हमार आदिवासी इलाका के 4 अलग अलग राज्य में बाँट दिलें ताकि हमरे कर एकता कमज़ोर हुई, ताकि हमरे कर आवाज़ बुलंद नहीं हो सकी। 4 अलग अलग राज्य मतलब कुछ हिस्सा के पश्चिम बंगाल में, कुछ हिस्सा के बिहार में, कुछ हिस्सा मध्य प्रदेश में और कुछ हिस्सा उड़ीसा में दे देवल गलक। इस हिसाब से इस किस्म से हमरे के बाँटे कर हमेशा कोशिश होते है, एखन तक भी होते है। लेकिन हमरे आदिवासी एक ही, हमर भाषा हमर रीति हमरे के जोड़ के रखेला, हमरे सब मिल के कहेला कि हम गर्व से कहो हम आदिवासी हैं। तो हमर पुरखा मन के हमरे आज याद करो थी और हमेशा याद करें कि पुरखा मन कर नाम से, पुरखा मन कर जीवनी से, उनकर इतिहास से हमरे के शक्ति मिलेला और हमरे एकजुट आई। एखन भी हमरे के अलग अलग ग्रुप में अलग अलग किस्म से बाँटे कर बहुत कोशिश हुआ थे, लेकिन ये कोशिश सफल नहीं हुई और हमरे एक रहो। जय आदिवासी, जय हिंद।